दिवशी मुरादा कर दस्ती रसूल बा सलमानचा दिवशी मुरादा अल्लाह तारा मदत बा सलमानचा दिवशी मुरादा कर दस्ती रसूल बा सलमानचा दिवशी मुरादा सलमानचा दिवशी मुरादा करत असते रसूल बा सलमानचा दिवशी मुरादा अल्लाह करा मदत बा सलमानचा दिवशी मुरादा करत असते रसूल बा सलमानचा दिवशी मुरादा पुलिस आलोक सलमान अल्लाह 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 मौला अल्लाह अल्लाह कर मदद बा सलमानचा दिवशी मुरादा मौला कर मदद बा सलमानचा दिवशी मुरादा करत असते रसूल बा सलमानचा दिवशी मुरादा करत असते रसूल बा सलमानचा दिवशी मुरादा अल्लाह करा मदत बा सलमानचा दिवशी मुरादा बोले बरात सूफी और अमूर है हमारा लाइव कर रहा है सलमानचा तो हल्लाय दादे करत असते रसूल बा सलमानचा दिवशी मुरादा अल्लाह कर मदत बा सलमानचा दिवशी मुरादा करत असते रसूल बा सलमानचा दिवशी मुरादा